आरे ने पुत्र के उते उफट मारे छरिया। दिलावर मथा कहर थी करको। दिलावर के मारने वारो वणो। मां पुट न है जणो। बंकुल खान का तो जो लाश मिल दो। कानू खान। बंकुल खान आया। बंकुल खान। हसत। आप तक के फट कर मान काकड़े का छक्का लगा है। छो तरबू झेड़ो है प्यार कुडी कदो है कुडी। लगा रब नाई गम इन सोने के मनाई गम धागा पीड़ा कराए या तक काटे पढ़ाए धागा पीड़ा कराए या तक काटे पढ़ाए पंजे हथन सखराई गम इन सोने के मनाई गम। दिलावर है दिलावर। जज्बात में अची पंहिंजो होश न विझा ऐं ख़ैरात वठण वारो जहिड़ो न आहे कंदो। बंकुल खान पंहिंजे ॿाहिरां ने पंहिंजे पुट जे वात खे लगाम ॾे। खैरू वॾो ख़ैस्ती आहे। खतरन सां खेॾण सूबेदार सारंग जो कमु आहे। कानू खान आहे पेले जो खान। नहीं बंकुल खान वॾो ज़ुल्म कयो दिलावर जे मथां। मंगलट खड़ पंजे भाउ खे नाहे जणो मामे खे 1 रुपयो बि केड़ो न खर्च कयो आ। यानी 40 लख खर्च करे दी अञा भी तुझो हक साड़ियो। तमाही गुनाह थारे खाक करे छॾींदुसि। चन्ने नाल चांदनी तारे नाल लो माया तू फुल मोतिए दा मैं तेरी खुशबू माया तू फुल मोतिए दा मैं तेरी खुशबू माया। ॾाढा ज़िदी अथई त पाण ॿिन्हिनि खे किथे मारे न विझनि। तुंहिंजे मरण खां पहिरियां मां मरी वेंदी। असद तू बि उन वक्त ईंदी जंहिं वक्त मां घर न हूंदो। इने दर्द मंझा बासुरी छो थो वॼाई। खबरदार जो एड़ी गाल कई तई तू मुझो पुट आहे। हलू करी मैदान तां उठी ॾियण वारो न आहे। मुल्क माण्हू आहे न और ये मिलाई ॾेखार। ये तुझे रत भी पानी आजमाएंगे। तू मुखे अगवा करे छो न है ज्योति जड़ा जू जो जान आहे। असां जो आहे उनजी का बि हैसियत न आहे। न रहंदो बंकुल न हुनजो नालो ऐं निशान। तव्हां त असां खां बि वधीक ज़ालिम ठहियल आहियो। तू पाण कुल रेडी कराइण था चाहिनि। छो त हू दिले में वते तो बटाकू हणंदो त मां कच्चे जो दिलावर आहियां।